नमस्कार प्रणाम भैया। आज हमनी के उ जगह पर बानी सन जहाँ खेसारी भैया के जीवन के शुरुआत भई रहे यही पलानी से। आज हमनी के सामने शंभू बाबा के सभे कोई जानत होखी, वही पलानी में हमनी के बैठल बानी सन। खेसारी भैया के आवाज में हमार भाई काकू बलमुआ गावे ले, ठीक बा। तो हम अपना भाई से रउआ लोग के कुछ गवा के सुनाई और वो लोग सुनी और ओकरा बाद बताई, फिर बात सवाल होई। तनी भाई हमार तू कुछ सुनाओ तो तनी। नमस्कार प्रणाम। आज हमरा शंभू बाबा से मिल के बहुत खुशी मिलल हटे। आज हमरा शंभू बाबा के जौन ई पलानी बाटे हमरा खातिर तो ई लक्ष्मी बा, और यही में खेसारी भैया बाबा के साथे रहल बानी। अपन जिंदगी के शुरुआत कइले बानी हमरा बाबा के साथ। और उहे आशीर्वाद हम अपना बाबा से लेवे आयल बानी, और हमेशा बाबा के आशीर्वाद हमरा सर पर रही। तो बाबा कुछ जाओ सुना दा। आज चली तमाम भोजपुरिया भाई के हम दसों हुजूर के प्रणाम करब। आज हम धन हो गनी ये जवना ये हमरा आश्रम में कुटिया में डुमरसन फलानी में सब कलाकार लोग आयल। हमार बबुआ खेसारी, आलम राज, माने अनेकों करका, राजू रसिया, दीपक दिलदार। आज हमार भाग बा काकुओ बोलमुआ आयल बड़ा। तो काकुओ बोलमुआ से कहब जे शंभू बाबा का पलानी में कुछ अपन गीत गा के सुना। तो हम अपना बाबा के आशीर्वाद लेके एगो गाना गावा तनी। कि सैया लइका नियन सूत जाला कोरा में। क्या बात है ये शंभू बाबा का हो बड़ा पीरा में बाटे बबुआ। अभी इनका लड़काई के आदत नहीं के छूटा। हाँ, कटोरा से दूध पियबो। कि सैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में ना। सैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में ना। सजिया पयावेले तो और तनी बना चढ़ा के ओढ़ेले, ओढ़ाना बिछावना अपना लत से बिटोरेले। ओढ़ाना बिछावना अपना लत से बिटोरेले। कि कहियो हाथ ना लगावे अरे बन रहो कोढ़ा में। यो काकू बोलमुआ कि कहियो हाथ ना लगावे तिकोढ़ा में, दिया के अजोड़ा में ना। सैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोड़ा में ना। आजा राजा जरा जया जया जा बलमुआ हो। चली रउआ सभे के प्रणाम करतनी। रउआ से ये हम कहब ये सब लोग के दुलार प्यार देनी, वैसे काकुओ बोलमुआ के दुलार प्यार दे के आगे बढ़ा दी सभे। ये हमरा दिल में श्रद्धा बा। काकू बोलमुआ से कहब हमरा चैनल के बारे में तू सब बोलो। शंभू बाबा ऑफिशियल के बहुत सारा प्यार और बहुत सारा आशीर्वाद दी लोग। हमरा बाबा के बहुत सारा प्यार दी लोग। हमरा बाबा के चैनल के सब्सक्राइब करी लोग, लाइक करी लोग, और हमारा बाबा के बहुत प्यार दी लोग। शंभू बाबा ऑफिशियल हमरा बाबा के चैनल के नाम प्यार दुलार बाबा के हमरा मिलेला। हमारा बाबा के बहुत सारा प्यारा दुलार मिलेला हमरा बाबा से। आई लव यू भाई। आई लव यू टू बोली लोग। हम बाबा से बहुत प्यार करीले और बाबा भी हमरा से बहुत प्यार करीनी। हम चाहतनी कि हमेशा हमार बाबा के हमारा साथे आशीर्वाद और प्यार रहे, और हमेशा बाबा हमारा साथे रहे। ये हमरा बाबा से दुआ लेवे के बाटे और हमेशा साथ रहे के बा। चलिए ये कह के हम प्रणाम करतनी सब भाई लोग। ठीक बा, हम प्रणाम करतनी। खूब लाइक शेयर कमेंट करी लोग,
खूब दबा के बाबा के प्यार थी लोग। हाँ में हम हाँ। अपन कीर्तन के पर्सनल गीत गायब आ येहू बाबू लो से कहे करी कुछो कुछो चुटकुला खातिर बोलवा नहीं के नहीं, सुनवाए। काकू बलमुआ भाई के भी रहुआ हाँ। सबके प्यार मिली, रहुआ लोग के चैनल पर बहुत सारा काकू बलमुआ के भाई के प्यार मिली। बस बाबा पर रहुआ लोग आशीर्वाद प्यार दुलार बनौले रही लोग, बाबा के आगे बढ़ाई लोग। बाबा तो हमारा ऐसा हूँ आगे बढ़ने बहुत आगे बढ़नी, लेकिन वह बाबा हम सामने आगे के नहीं प्यार थे। लेवे आइल बनी सब। हमरा खातिर तमाम भोजपुरिया भाई लोग हमार गर्जियन लो श्रोता समाज लो हमरा गर्जियन मालिक हो ई लो जेकरा के चाहेला हीरो से जीरो से हीरो बनावेला, हाँ। गायक से नायक बनावेला। तो हम ऊ दिन देखे के चाहत तनी जे काकू बोल मुआ के रउआ सब हीरो बनाई आ लाइक करी सब्सक्राइब करी। जय हिंद, जय भारत, जय मां शारदे, जय भोले बाबा। जय भाई।